नेतेई धोबणी भ्रमण करी स्वर्गरू मंचकू आसुअछि। काहार कांदणा कर्णरे शुणिला। ता पाखकू जाई पचारिला, तू किए? श्मशान भूमि रे निर्जन स्थान रे कांदुअछु। भूत कि डाहाणी मो आगरे कह। तहिंकी साधव घर बोहू कहला, मु डाहाणी कि भूत नुहई, मु साधव घर सान बोहू। मोर सप्तकुमार मलारू मु बनस्थरे पशि कांदुअछि। आजि मु निश्चय प्राणघातिनी होई मरिबी। तहिंकी नेतेई धोबणी कहला, तू काहिंकी करिबू? तो पुओ माने जाई जेउठारे अछंती देखेई देबे आसे। एमंत कही ताकू बुढ़ियाणी गोटाए करी पिठिरे बसाई से पुरकू घेनीगला। हरिहर कुमार से पुରରେ अछंती। से पुରରେ जाई प्रवेश ହେଲା। ता मझी अगणारे एक कलरा गछ थिला। नटीरे नेई बसाई देई ताकू कहिला, एहिठारे थाई सबु कथा शुणी संतक धरी कानिरे बांधिथिबु। मु सकाळू आसिबी। ଏହା कही सेहु गला। साधव बोहू कलरा गछ मूଳେ थाए। ତାଙ୍କ କଥା ସବୁ ଶୁଣୁଥାଏ। ଏଣେ ହରିହର କୁମାର ଝରା ଚଉରୀରେ ବସିଅଛି। ହୀରାବତୀ ଲୀଳାବତୀ ତାହାର ଦୁଇ ଭାର୍ଯ୍ୟାକୁ କହିଲା, ମୁଁ ମାଆଙ୍କଠାକୁ ଯିବି। ତହିଁକି ଦୁଇ ଭାର୍ଯ୍ୟା କହୁଛନ୍ତି, ତୁମ୍ଭେ ତ ବହୁତ ବିଳମ୍ବ କଲ, ଆମ୍ଭେ ଆଉ ଛାଡ଼ିଦେବୁ ନାହିଁ। ଏଥର ଗଲେ ଆସିବ ବୋଲି ଆମ୍ଭ ମନରେ ପ୍ରତୀତ ନାହିଁ। ତାହା ଶୁଣି ସେ କୁମାର କହିଲେ, ତୁମ୍ଭ ଦୁହିଁଙ୍କୁ ଛାଡ଼ି ମୁଁ ମର୍ତ୍ତ୍ୟପୁରରେ ରହି ନପାରେ। କୌଣସି ପ୍ରକାରେ ମୁଁ ତୁମ୍ଭଠାକୁ ଆସିବି। ତାହା ଶୁଣି କନ୍ୟାମାନେ କହିଲେ, ତୁମେ କେମନ୍ତ ଆସିବ, ଆମକୁ କହିଦିଅ। ତହିଁକି କୁମାର କହିଲେ, ମୁଁ ଜନ୍ମ ହେଲା କ୍ଷଣି ଲୋକେ ବୋଲିବେ କି ସୁନ୍ଦର ପୁଅ ହୋଇଅଛି। ଏହା ବୋଇଲେ ମରିଯିବି ଓ ଆସିବି। ତହିଁକି ଦୁଇ ଭାର୍ଯ୍ୟା କହିଲେ, ତୁମ୍ଭ ମା ଜାଣିବା ଲୋକ ହୋଇଥିବେ, ଲୋକଙ୍କୁ ସବୁ କହିଥିବେ, ତେବେ କେମନ୍ତ ଆସିବ? ଜନମ ହେଉ ପ୍ରଥମ ମାସରେ ଦୁଧ ଗଇଁଠାକୁ ମନ କରିବି, ମା ନ ଖାଇଲେ ଆସିବି। ଦ୍ୱିତୀୟ ମାସରେ ଲେଉଟିଆ ଶାଗକୁ ମନ କରିବି, ମା ନ ଖାଇଲେ ଆସିବି। ତୃତୀୟ ମାସରେ କୋଶଳା ଶାଗକୁ ମନ କରିବି, ମା ନ ଖାଇଲେ ଆସିବି। ଚତୁର୍ଥ ମାସରେ ମୂଳା କାଞ୍ଜି ଖାଇବାକୁ ମନ କରିବି, ମା ନ ଖାଇଲେ ଆସିବି। ପଞ୍ଚମ ମାସରେ ଚାଉଳ ଭଜା ଖାଇବାକୁ ମନ କରିବି, ମା ନ ଖାଇଲେ ଆସିବି। ଷଷ୍ଠ ମାସରେ ଚକୁଳି ପିଠା ଖାଇବାକୁ ମନ କରିବି, ମା ନ ଖାଇଲେ ଆସିବି। ସପ୍ତମ ମାସରେ ମୁଗ ମଣ୍ଡା ଖାଇବାକୁ ମନ କରିବି, ମା ନ ଖାଇଲେ ଆସିବି। ଅଷ୍ଟମ ମାସରେ ମୁଗ ପଇତିକି ମନ କରିବି, ମା ନ ଖାଇଲେ ଆସିବି। ନବମ ମାସରେ ଘାଣ୍ଟ ତିଅଣ ଖାଇବାକୁ ମନ କରିବି, ମା ନ ଖାଇଲେ ଆସିବି। ଦଶମ ମାସରେ ମାଛ ମରିଚ ପାଣିରେ ଖାଇବାକୁ ଇଚ୍ଛା କରିବି, ମା ନ ଖାଇଲେ ଆସିବି। ଏହା ଶୁଣି ଦୁଇ ଭାର୍ଯ୍ୟା କହୁଅଛନ୍ତି, ତୁମ୍ଭ ମା ଜାଣିବା ଲୋକ ହୋଇଥିବେ, 1 ମାସରୁ 10 ମାସ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ 10 ପଦାର୍ଥ ଖାଇବେ, ତେବେ କିପରି ଆସିବ? ତହିଁକି କୁମାର କହୁଅଛି, ଜନ୍ମ ହେଲା କ୍ଷଣି ମରିଯିବି। ଏଥିକୁ ଦୁଇ ଭାର୍ଯ୍ୟା କହିଲେ, ମା ତୁମ୍ଭର ଜାଣିବା ଲୋକ ହୋଇଥିବେ, ଜନ୍ମ ହେଲା କ୍ଷଣି ବାମ ଡାହାଣ କରି 2 କାନ ଫୋଡ଼ାଇ ପକାଇବେ। 6 କଡ଼ାକୁ ବିକି 9 କଡ଼ାକୁ କିଣିବେ। ବିକା କିଣା ନାମ ଦେବେ, ତେବେ କେମନ୍ତ ଆସିବ? କୁମାର ବୋଲେ, 5 ଦିନର ହୋଇଥିବି, ପଞ୍ଚୁଆତି ନ କଲେ ଆସିବି। 6 ଦିନରେ ସଠିଘର ନ କଲେ ଆସିବି। 7 ଦିନରେ ଉଠିଆରି ନ କଲେ ଆସିବି। 10 ଦିନରେ ଦଶୀ ବନ୍ଦାପନା ନ କଲେ ଆସିବି। 12 ଦିନରେ ବାରପତ୍ର ନ କଲେ ଆସିବି। 21 ଦିନରେ ନୂତନ ବସ୍ତ୍ର ଅଳଙ୍କାର ନ କଲେ ଆସିବି। ଏଥିକି ଦୁଇ ଭାର୍ଯ୍ୟା କହିଲେ, ମା ତୁମ୍ଭର ଚତୁରପଣ କରି ସବୁଠାରୁ ସବୁ ସମ୍ଭାର କରିଥିବେ। ଜନ୍ମ ଦିନଠାରୁ 21 ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସମସ୍ତ ବିଧାନ କଲେ କେମନ୍ତ ଆସିବ? ତହିଁକି କୁମାର କହିଲା, ଗୁରୁଣ୍ଡି କରି ନିଆଁ ଉମେଇରେ ପଡ଼ି ଆସିବି। 10 ମାସରେ ବାଡ଼ କାନ୍ଥ ଧରି ଛିଡ଼ା ହୋଇଥିବି, ପଡ଼ି ମରିବି ଆସିବି। ଦାନ୍ତ ଉଠିଲା କ୍ଷଣି ଦାନ୍ତ ଗଇଁଠା ନ କଲେ ଆସିବି। ଚାଲି ବୁଲି ପାରିଲା କ୍ଷଣି ଧାନ କୁଟାରେ ପାଣି ଅଣାରେ ଭାତ ଖିଆରେ କାନି ଧରି କାନ୍ଦିବି। ପରପଞ୍ଚ ପିଲା ବୋଇଲେ ଆସିବି। ଦାଣ୍ଡରେ ଖେଳୁଥିବି, ତେଲ ଘର ତେଲ ପସରା ଭାଙ୍ଗିଦେବି, ତେଲି ଗାଳି ଦେଲେ ଆସିବି। ଦାଣ୍ଡରେ କୁମ୍ଭାର ହାଣ୍ଡି ଘେନି ଆସୁଥିବ, ତାର ହାଣ୍ଡି ବାଡ଼େଇ ଦେବି, ତହିଁକି ଗାଳି ଦେଲେ ଆସିବି। ଏଥିକୁ ଦୁଇ ଭାର୍ଯ୍ୟା କହିଲେ, ମା ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଥିବେ, ପଣଙ୍କ ଠାଇଁ କାଣେ ନେଇ ବୋଧ କରିବେ, ସେମାନେ ଗାଳି ନ ଦେବେ କେମନ୍ତ ଆସିବ? ତହୁଁ କୁମାର କହିଲା, ବୈଶାଖ ମାସରେ ସୋରିଷ ଫୁଲ ମାଗିବି, ନ ଦେଲେ ଆସିବି। ମାର ଯେବେ ପୁଅର ଶ୍ରଦ୍ଧା ଥିବ, ପାଣି ହାଣ୍ଡିଠାରେ ସୋରିଷ ବୁଣିଥିବ। ତହିଁକି କୁମାର କହୁଅଛି, ଶ୍ରାବଣ ମାସରେ ମେଘ ବରଷୁଥିବ, ସଡ଼କ ଧୂଳି ମାଗିବି, ନ ଦେଲେ ଆସିବି। ତହିଁକି ଦୁଇ ଭାର୍ଯ୍ୟା କହିଲେ, ମା ତୁମର ଚତୁର ଲୋକ ହୋଇଥିବେ, ସଡ଼କ ଧୂଳି ନୂଆ ମାଠିଆରେ ରଖିଥିବେ, ମାଗିଲେ ଦେବେ, ତେବେ କେମନ୍ତ କରି ଆସିବ? ତହିଁକି କୁମାର କହିଲା, ମାଘ ମାସରେ ପାଚିଲା ତାଳ ମାଗିବି, ନ ଦେଲେ ଆସିବି। ଭାର୍ଯ୍ୟା କହିଲେ, ତୁମର ମାତା ତେଲ କୁଆରେ ପାଚିଲା ତାଳ ରଖିଥିବେ, ମାଗିଲା ତକ୍ଷଣେ ଦେବେ, ତେବେ କେମନ୍ତ ଆସିବ? କୁମାର ବୋଇଲେ, ଏତେ କଥା ଯେବେ କରିବେ ବୋଲି ବି ବିଭା କରାଅ, ବିଭା ନ କଲେ ଆସିବି। ତହିଁକି ଦୁଇ ଭାର୍ଯ୍ୟା ତୁଲେ, ଯେବେ ମାତାର ଶ୍ରଦ୍ଧା ଥିବ ତେବେ ବିଭା କରାଇବେ, ତେବେ କେମନ୍ତ ଆସିବ? ତହିଁକି କୁମାର କହିଲା, ମୁଁ ବୋଲିବି ମାତାକୁ, ମୋତେ ବିଭା କରିଯିବୁ। ଯେବେ ଯିବ ତେବେ ବେଦୀ ଉପରେ ଦୁଧ ଖାଇବାକୁ ମାଗିବି, ପୋଡ଼ପିଠା ମାଗିବି, କାଞ୍ଜି ମାଗିବି, ମାଛ ମାଗିବି, ନ ଦେଲେ ଆସିବି। ତହିଁକି ଦୁଇ ଭାର୍ଯ୍ୟା କହିଲେ, ମାତା ତୁମର ଚତୁର ଲୋକ ହୋଇଥିବେ, ସଙ୍ଗରେ ଯାଇଥିବେ, ବେଦୀ ପାଖରେ ଟେରା ବାଡ଼ ଦେଇ ଯାହା ମାଗିବ ଦେବେ।
इत्यादि पदार्थ घर ठारू नहीं मागिला क्षणी देवे तेबे केमते आसिब। तहींकि कुमर बोइला बरकन्या दोल मुकुट होउथिबे छामुंडिया मथारे बाजिब कि अबा घर चल बाजिब तेबे तहींकि आसिबी। तहींकि दुई भार्या कहले हेबे बेदी उपरे चांदुआ टाणी ओली तले उषुना धरिथिबे बरकन्या को घर को नेबे तेबे केमते आसिब। तहु कुमर कहला तेबे मीन केतन माली मागिबी जय विजय घंटी मागिबी एसबू स्वर्गर पदार्थ माँ मंचपुरे काहू पाइबे देई पारिबे नाही तेबे आसिबी। एमंत कथा हुअन्ते मर्दन सरिला सेठारु दुई कन्या मर्दन मळुकुटी संगे मीन केतन माली जय विजय घंटी कलरा गछ मूलक पकाइदेले। एमान सबु साधव घर बोहू लुगा कानी लुगा पणतरे बांधिदेला। एमंत रात्र पाहिला नेतेई धोबणी अइला बोइला साधव बोहू आस मो संगे जीवु। तहु दुई जण सांग होई चलीगले। नेतेई धोबणी बोहू को साधव घर गंगा जमुना मराई पाखे छाड़ी करी गला। एणे साधव घर बोहू को खोजुछंती। परिचार माने देखी साधव घरे कहिले बोइले तुम बोहू आसिलेणी। ताहा शुणी बहुत आनंद हेले। बोहू को कुंढाई करी घर को घेनी गले। एमंत केते दिन गला केते दिन अंतरे बहु गर्भवास हेला। मासिक ठारू 10 मास पर्यंत जहा शुणी आसीथिला खाइला। एमंत 10 मास पूर्ण हेला। मार्गशीर जाई पुष हेला। पुष मास तृतीय दिन रात्र 3 घड़ी ठारे पुत्र गोटिए जन्म हेला। जन्म हेला क्षणी नाक कान फोड़ाई पकाइले। हाड़ी आणिकी डाकी आनी 6 कड़ा को बिकी 9 कड़ा को किणिले। किणा बिका हाड़ी बोली नाम देले। एंतुड़ी सजाड़िले। 5 दिन पंचुआती कले। 6 दिन षठी घर कले। 21 दिन पर्यंत दिन जेउ विधि कले। पुओ पेटेइला क्षणी द्वारबंध उच्च कले। से कुमर भार्यांग आगे जेपरी कहिथिला सेहीपरि सबु कथारे अळी कला। साधव घर बहु समय अनुसार ताहा सबु ठीक रूपे जोगाइला। से कुमर कौनसी मते जाई न पारी माता को दिने मीन केतन माली और जय विजय घंटी मागिला। मागिला क्षणी माता ताहा बाहर करी पुओ को देले। कुमर आश्चर्य होई मनरे विचार कला माँ ए सबु काहू पाइला। माँ को पचारला एहाउ केउठारू आणिलु। ताहा शुणी माँ कहला आरे पुओ मु तोहरी लागी सेपुर को जाइथिली। माता ठारू सबु कथा शुणी निश्चिंत होई रहिले। केते काल गला कुमर माता पिता स्वर्ग को गले। कुमर तांकर क्रियाकर्म करी सुखरे घरे रहिले। जोड़िए पुओ जन्मिले। तेणे स्वर्गरे हीरावती और लीलावती भाविले एते काल स्वामी न आसिले तांकू कि उपाय आनिबाकू हेबो। एहा भाबी दुहे हाड़ियाणी बेश धरी मंच उपर को कोली किणी आसिले। एणे कुमारर स्त्री आपणार छोट छोट पुओं को चावल दे कोली किणीमा को पठाइदेला। हाड़ियाणी अल्प कोली देबारु कुमारर स्त्री संगे हाड़ियाणीर बोला बोली हेला। हाड़ियाणी कहले आणीमाणी ठाणी विभाग हितार नाम न जानी। स्त्री अभिमान रे स्वामी को कहला दुईटा हाड़ियाणी मते एपरी कहले तुम्हर नाम कौन। स्वामी सकल कथा जानीपारी कहला तू मोर नाम जानिमु। यह कही नदी कूल को ताकू डाकी नेला। अंटाए पाणी की गला पचारिला मोर नामरे कार्य। तहु कुमार बेके पाणी की गला पचारिला तोर मोर कार्य कि नामरे कार्य। नारी कहला मोर नामरे कार्य। तहु कुमार हाथ टेकी कहले मोर नाम हरिहर कुमार। यह कही डूबीगला आउ उठिला नहीं। स्वर्ग को जाई हीरावती और लीलावती संगे रहिला। ए कथा मान नारद पार्वती को कहले ओषा पुष मास तृतीया दिन करिवो। दांड पहरिब बाली रे मूर्ति थापिब नैवेद्य करिब हुलहुली देव। ए कथा संपूर्ण पोथी पूजा निशंकुड़ी सामग्री करिब।
ଦେଇଦେଇ କିଏ କାଳେ କିଏ କରିବେ। प्रभु कोटि कोटि देवता ए शनि अप्रत्ययटा तो से जाची तो दांड पहरा ओषा करुछि माउसी कहीं दांड ये शनिटा अप्रत्ययटा तारी दांड पहरा ओषा उजौते माउसी कहीं ओढ़ौछु दंड माउसी कहीं दंड पुओ पाई जाची माउसी कहीं दंड ओढ़ौछु तीन थर हाँ 3 थर माउसी कहीं दंड ओढ़ौछु एक विलुप्त प्राय परंपरा जहा दिन थिला ओडिशार पुरपल्ली रे देखिबाकू मिलुथिला। एही ओषा माँ माने तांको पिलामानंक मंगल कामना पाई षठी दुछाई माँक पाखरे उपासना करंती। एथिरे अपमारंग गछकू दांडर धूलिरे मंदिर करी पोता जाई पूजार्चना करा जाए। यह दांड पहरा ओषा नाम ख्यात। एही ओषा पर्व को पुनर्जीवित करिवा एक प्रयास आमर।